भुला दो, दुनिया को कैसे बता दो, दुनिया को कैसे बता दो। नो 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 नो। हमार साइकिल रे, साइकिल हम नहीं जानो। हमार साइकिल मोबाइल हो गल का रे? ना हम साइकिल लेबे। बोल भाई काहे मारत रह लइका के यार? हमार साइकिल भुला गेल ही जी। हम अभी साइकिल भुला गइल हां साइकिल भुला गइल त ये चलौले बा। एकरा मोबाइल मिलल बा। तो मोबाइल मिलल बा त तार साइकिलिया थोड़ी चला लेले बा, ओकरा मोबाइल मिलल बा अपन जा छोड़ो जा दो। अरे यार साइकिल हमार भुला गइल बा। उहे साइकिल ले ले बा, साइकिल ले ले बा। छोड़ तार साइकिलिया बजा दे रसिया का मोबाइल। हमार साइकिल भुलाइल बा, हमार साइकिल खोज के द तू। ठीक बा छोड़ जा दो जा जो भाग। हां अब बोलो का कहत रह? हमार साइकिल तू ही ले ले बारो। हम कहां से ले लेबे? हमार साइकिल तू ही ले ले बारो। काहे ओकरा के भगइलो ह? उ जानो तलक ह। उ काहे खतरा जाने जाओ लइका? उ तो ओकरा मोबाइल ले लो, खुशी करल सके। बतिए बा ढे। अच्छा साइकिल कहां लगल रहल? हम यही जी लगइले रहनी ह। कहां चल गइल ह? हम सुसु करे चल गनी ह। अच्छा सुसु करे में ले ले हन स। हां तब तो एकर जिम्मेवारी हमरा लगन नहीं खे। तो किन के द तू। काहे ओकरा के भगइलो? हम ओकर मोबाइल छीनती। हम किन के दी? हां अच्छा एकर मतलब भइल कि माने हम ओकरा के भेज देनी तो हम ही किन के दी। अच्छा ना किन के देबो त तनी अरे गाना सुनावा। सुनले बानी कि तहारे रे ब्याह से नाम हटे। गाना सुनबो? साइकिल तो हमार लेके कोनो गइलन छ। अच्छा ठीक बा हम गाना सुना देतनी। अच्छा ई बतावो हां कि अगर जे पिया अगर जे परदेश जई हन हाँ। तो मौगी कौन गीत गई हन स? जातर कौन गीत गइल स? हां जातारो परदेश बलमुआ छोड़ के अपन देश बलमुआ का देखबा पंडित जी से खोलवा के पोथी पातारा एको चुमा ले लो राजा जी बन जाई जातारा। इहे गाना बजिहन सुना ये सुनी। आ कहीं चल गइलन स आ 2-3 साल रह गइलन स हां तब मौगी कौन गाना कही हन स? जान तर कौन गीत गइहन स? हां कौन गीत गई हन? के करा खाती करम भौजी अब की के परब आ सैया अरब गइले ना त सेज पर के करा संगे लड़ब सैया अरब गइले ना। इहे त गइहन स। आ कहीं उनकर मन कर देलक आवे के हां तब कौन गीत गई हन स? जान तर कौन गीत गइहन स? हां आज हम न हइले बानी टेम्पू से सैया हमारा अवतारे टेम्पू से। इहे त गइहन स। आ कहीं आ गइलन आ कहीं ए लॉकडाउन में कहीं फंस गइलन हां आ रात कहीं बितावे के पड़ल ओनी तब कौन गीत गई हन स? जान तर कौन गीत गावेली स मौगी? हां कि कहाँ बितवल ना रतिया कहाँ बितवल ना तमतिया मरलस कवन सवतिया रतिया कहाँ बितवल ना। यह तो गावेली स। आ कहीं घरे आ गइलन हां आ मछली रोटी खा के आ सूते जई हन तब कौन गीत गावेली स मौगी? जान तर ओबरा मौगी गीत थोड़ी गावेली स। हां हां ओबरा तो खुश रहलन स मारदा उहे गीत गावेलन स। उ कौन गीत गावेलन स? जान तर कौन गीत गावेलन स? हां कहलन स कि कहे एक दू तीन चालू कहे 4 5 6 तो दवावे लागी जो। वाह व्यास जी वाह। जा ये तो अब तारा कहीं पूरी के दिक्कत ना होई। पूरी पूरी पर हम बानी।